मोदी जी के राज में लगवा आस लगैले बा। अग्निवीर योजना, अग्निवीर योजना देश में आग लगैले बा। अग्निवीर योजना देश में आग लगैले बा। साल खातिर मिली नौकरी सरकारी, बाद में घरे बैठल बेचता रकारी, बेचता रकारी। 4 साल खातिर मिली नौकरी सरकारी, बाद में घरे बैठल बेचता रकारी। ऐसन नौकरी का होई जे दाग लगैले बा। अग्निवीर योजना, अग्निवीर योजना देश में आग लगैले बा। अग्निवीर योजना देश में आग लगैले बा। बचपन से पढ़त पढ़त बीतेला जवानी, नरेंद्र निराला कैसे चली खर्चा पानी, चली खर्चा पानी। बचपन से पढ़त पढ़त बीतला जवानी, नरेंद्र निराला कैसे चली खर्चा पानी। उहे टांगी मारता जे बाग लगैले बा। अग्निवीर योजना, अग्निवीर योजना देश में आग लगैले बा। अग्निवीर योजना देश में आग लगैले